भोजपुरी गायक रवि यादव द्वारा लगाए गए गीत चोरी के आरोप के बाद पहली बार खुलकर बोले पवन सिंह। जी हाँ, नमस्कार, प्रणाम। भोजपुरी स्पीड न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर आप सबके तहे दिल से स्वागत, अभिनंदन बा। जी हाँ, बता देहल चाहते हैं कि भोजपुरी इंडस्ट्री के सुपरस्टार गायक व अभिनेता पवन सिंह जी रवि यादव द्वारा लगावल गई सावन के गीत चोरी के आरोप के बाद पहला बार पवन सिंह जी खुल के का कुछ बोलले। जी हाँ, रवि यादव जी के बारे में का कुछ बोलले और अपना ये सावन के गीत के बारे में का कुछ बोलले। जी हाँ, रुआ के हम खबर विस्तार से बताई, लेकिन ओकरा से पहले रउरा सभे से हम एगो आग्रह बतानी कि रउरा सभे से एगो निहोरा बाबे कि रउरा लोगिन हमारा यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के फटाफट सब्सक्राइब कर दी और रउरा लोगिन बगल में बेल आइकन दबा दी। जी हाँ, हम रउरा लोग से एगो आग्रह पुनः कर रहल बानी कि आप सब जल्द से जल्द ये यूट्यूब परिवार पर आशीर्वाद प्यार बनाई आ 1000 कम से कम सब्सक्राइब जल्द से जल्द रउरा सभे पुरवा दी। जहिया 1000 सब्सक्राइबर पूर जाई वो दिन से हम रउरा सभे के बीच में फेस वीडियो यानी कि बहुत सारा अभिनेता अभिनेत्री और साथे साथे एक्ट्रेस लोग के और एक्टर लोग के हम रउरा सभे के बीच में इंटरव्यू लाइव लेके आए। जी हाँ, और अगर रउरा ई न्यूज हमार फेसबुक पेज पर देखता नहीं तो फेसबुक पेज के भी फटाफट फॉलो कर दी। जी हाँ, अब हम देर ना करते हुए खबर के तरफ लेके चलते नहीं, बता देहल चाहते हैं रउरा सभे से कि पवन सिंह जी रवि यादव के द्वारा लगावल गई सावन के गीत चोरी मामला आरोप पर पवन सिंह जी खुल के बोले। जी हाँ, पवन सिंह जी बहुत बड़ा सख्त तरीका से बतौलन कि हाँ, हम रवि यादव के ही गीत के गौले बानी, लेकिन हालांकि में हमार कोनो दोष नहीं खे, एमे कहीं ना कहीं या तो राइटर या कंपनी के दोष बा। जी हाँ, पवन सिंह जी बहुत बड़ा खुलासा कैलन कि अगर हमरा पहले मालूम रही कि ये गीत कोई और गौले बा, जी हाँ, झुमका 3 ताला बा, अगर कोई गीत गौले बा तो हम वो गीत के हरगिज ना गौती। जी हाँ, पवन सिंह जी साथे साथे रवि यादव के से माफी मांगले, साथे साथे भोजपुरी के श्रोता दर्शक लोग के भी कहले कि हमरा से बहुत बड़ा गलती भइल बा, घोर गलती भइल बा, एकरा के आप सब माफ करी। जी हाँ, पवन सिंह जी माफी मांगलन रवि यादव से, कहले कि भाई मेरा बहुत अच्छा गायक है और बहुत आगे बढ़ेगा। रवि यादव के बड़ाई भी कहले कि बहुत सुंदर गीत गाया था, लेकिन मुझे नहीं पता था, अगर मुझे पता होता तो हम एक गीत के ना गवती। जी हाँ, हम ना बल्कि पवन सिंह जी यानी भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह जी बहुत बड़ा खुलासा कैले बारन। ऐसा ही ताजा तरीन खबर न्यूज जाने सुने खातिर रउरा सभे से हम छोटा सा फेरू निहोरा करतानी कि रउरा लोगिन ये यूट्यूब चैनल और फेसबुक पेज पर अपन प्यार आशीर्वाद बनाई और रउरा लोगिन एकरा के चैनलवा के सब्सक्राइब और फेसबुक पेजवा के फॉलो कइल ना भुलाएम, साथे साथे लाइक भी कर दी और शेयर अपना दोस्त यार में करी। अपन राय कमेंट बॉक्स में जरूर लिखी। जी हाँ, राउर अपन राय कमेंट बॉक्स में लिखी ताकि रउरा लोग के बीच हम ऐसे ही ताजा तरीन खबर लेके आवत रहे, हमनियों के हौसला बुलंद रहेला। जय हिंद, जय भोजपुरी।